नमस्कार दोस्तों, मैं दिलीप कुमार, आप लोग देख रहे हैं हमारा मोर मितान चैनल। दोस्तों, आप लोगों ने जो है काफ़ी सुना है ये गीत बचपन का प्यार करके, और ये गीत जो है काफ़ी जो है सुर्खियाँ बटोर रही है हमारे इंडिया में बात करें और इंडिया के बाहर भी। तो उस गीत को जो गाया है सहदेव दिरदो, जो कि हमारे बीच में उपस्थित है, उनका गाया हुआ ये बचपन का प्यार जो कि सोशल मीडिया में बहुत वायरल हो रहा है, अभी भी चल रहा है। और इनका जो गीत है, इसको देख कर जो है, यदि बात करें हमारे इंडिया के बहुत बड़े रैपर बादशाह ने जो है इनको फ़ोन करके बुलाया और इन्होंने जो है चंडीगढ़ भी गया था ये उनके साथ गीत भी गाने के लिए। तो फाइनली उनके साथ गीत भी हो चुका है और रिलीज भी हो चुका है। बादशाह और सहदेव दिरदो का जो गीत है, काफ़ी जो है पसंद किया जा रहा है दर्शकों के द्वारा। जो है यदि बात करें तो लोग जो है बढ़ चढ़ कर इस गीत में जो है शॉर्ट वीडियो और स्टेटस, स्टोरी, इंस्टाग्राम रील्स बना रहे हैं। तो उसके बारे में हम चर्चा करेंगे। सहदेव दिरदो हमारे बीच में बैठे हैं और बातें करेंगे उस गीत के बारे में। तो स्वागत है आपका। नमस्कार। जी, आपका जो है बचपन का प्यार गाया हुआ गीत जो है काफ़ी जो है इंडिया में और इंडिया के बाहर भी पसंद किया जा रहा है। कैसा लगता है ये गीत को आप? मैं इतना बड़ा, छोटा बच्चा हूँ, बड़े गायक में, बड़ा गायक में जाके गाया हूँ, बहुत मेरे को अच्छा लग रहा है। बहुत बहुत धन्यवाद। जी जी, आप जो है छत्तीसगढ़ के जो है सुकमा जिले के छिंदगढ़ ब्लॉक के उर्मापाल गांव के रहने वाले हैं। जी। जी, तो आपके गांव में जब ये गीत, जब आपके गांव वाले देखे, आपको मोबाइल में देखे, कैसे, क्या बोले फिर उन्होंने, गांव वालों ने आपको पसंद किए नहीं आपके गीत को? पसंद किए। जी जी, तो ये जो बताइए आप, जब ये गीत आपका जो है एकदम चला तो बादशाह का फ़ोन कैसे आया, किसने बात कराया आपको बादशाह के साथ? पिंटू भैया ने बात किया। अच्छा, कहाँ पास बात करवाए थे, आपके घर में कि कहीं ले गए थे? मेरा घर में। अच्छा। मानिकपुरी पिंटू। अच्छा, तो उस समय जब आपने जो है बादशाह के साथ फ़ोन में बात किया था, हमारे दिग्गज जो है रैपर है इंडिया के, तो बात किए तो क्या क्या बोले थे उसके बारे में बताइए। आप बात किए थे उसमें क्या क्या बोले थे आपको बादशाह? दिल्ली में आओ बोले थे। अच्छा, दिल्ली में आओ बोले थे। जी। और उसके बाद दिल्ली चले गए? जी। अच्छा, दिल्ली जाने के बाद उनके साथ क्या किए? वीडियो बनाया। वीडियो बनाए? जी। वीडियो, अच्छा। जी। तो और आपका गाना भी रिलीज हो गया है। आपके जो साथ में जो है बादशाह, आस्था गिल है, आप हो, ये गीत जो है रिलीज हो गया है, 11 अगस्त को रिलीज हुआ है और काफ़ी जो है पसंद किया जा रहा है इस गीत को। लोग काफ़ी मतलब बना रहे हैं शॉर्ट वीडियो, स्टेटस, स्टोरी और बहुत पसंद किया जा रहा है इस गीत को। तो क्या कहना चाहेंगे बादशाह के साथ आपका जो गीत रिलीज हुआ है उसके बारे में आप? धन्यवाद। धन्यवाद कहोगे? जी। अब आप जो है कभी ज़बरदस्त बादशाह के साथ डांस कर करके जो है इसमें आप गा रहे हो, डांस कौन सिखाया? कोई नहीं सिखाया, मैंने सीखा। अच्छा, अपने मन से सीखे आप? जी। तो उसमें जब ज़बरदस्त आपका डांस दिख रहा है गीत में। जी जी। जी। तो वहाँ जाके कैसा लगा उनके साथ काम करके? आप दिल्ली गए, दिल्ली और गए थे कभी एक आध बार? नहीं। नहीं गए थे? जी, पहली बार गए। पहली बार गए थे? जी। किस में गए थे? प्लेन में। प्लेन में? जी। कौन कौन गए थे? मैं, पापा और मानिकपुरी पिंटू। अच्छा, जी जी। तो प्लेन में बैठ के आपको कैसा लगा? अच्छा लगा मेरे को। बहुत अच्छा लगा? जी। अच्छा, और बादशाह सर ने क्या कुछ और आपको बोला है, क्या करने के लिए बोले हैं? पूरा पूरा पढ़ाई का मैं खर्चा करूँगा बोले। अच्छा, पढ़ाई का पूरा खर्चा करूँगा बोले हैं वो। जी। जी जी। और आपसे और फोन वोन में बात करते हैं कि नहीं, फोन लगाते हैं कि नहीं आपको? नहीं। नहीं लगाते हैं? जी। अच्छा। नंबर नहीं। नंबर नहीं दिए हैं? जी। अच्छा, चलिए ठीक है। तो आपका जो गीत रिलीज हुआ है उसके लिए आपका बहुत बहुत शुभकामनाएं हैं। ये गीत काफ़ी सुपर डुपर हिट और होगा। आपका तो बचपन का प्यार वाला गीत तो चल ही रहा है, उसके साथ आपका जो है बादशाह सर के साथ आपका गीत भी आया है, वो काफ़ी जो है आगे और चले, हमारी तरफ से शुभकामना है। जाते जाते हमारे दर्शकों को एक गीत सुना दीजिए आपका बचपन प्यार वाला, उसके बाद विदा लेंगे हम। जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। सच्चा मेरा प्यार ए जान तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद।